भाई राम राम है। ओड़ी है राम राम। मैं कंवारा आदमी से कम ही राम रमी करूं। चल भाग। अच्छा, रुक, रुक। अरे उरा, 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 उरा। एक बात कूं तने। मेरे कने आ, अठे बैठ। क्यों गो? अठे बैठ एक बार। अरे ओ मेरी ब्लैक एंड व्हाइट दुकान है। मैं तने या कह रह्यो हूँ, दांत सारे दिन साफ करे ने, कम मांज्या कर। एक तो तेरो रंग कालो, फिर दांत ज्यादा धोला हो जागा तो यां लागेगो जो मोबाइल पर फ्लैश चार्ज राखे, काली नर। अरे यार भाया, मैं सगळी क्रीमां लगा लगा देख ली गोरो होबा खातर। बेटा, आ क्रीमां को नाश मत करया कर। खुदा न खास्ता क्रीम आवे सफेद, कठे काला शरीर पर लागेड़ी रहेगी ने, तो यां लागेगो जो कोई बैंगन के ऊपर लहसुन की पोथी पड़ी है। हैं? बेटा, ई जीभ ने मांय घाल, ई हिसाब आ जीभ काला मुंह पर यां लागे जो कोई भैंस का मुंह में गुलाब दाब राख्यो है। अरे भाया यार, ये माटी छेतेगो, कोई जुगाड़ भी करेगो। कां को? बीनणी को। देख, मेरे कने एक जुगाड़ तो है, बींदणी तो मिल जाएगी, पण सासू, सुसरो और साली ए कोनी मिलेगी बा। अरे तो भाया बन के चाटूंगा यार, तू तो बीनणी को जुगाड़ बिठा दे, बा आ जाएगी ने, ना गाम में मत्ते ही माँ बाप और आपका बणा लेसी, ना मेरे तो मत्ते ही सासू और साला हो जासी यार, मेरो तो हो जासी जुगाड़। देख, जे तने ई हिसाब ऊं बींदणी मीठी लाग री है ने, तो एक काम कर तू, 50 एक हजार रुपया को जुगाड़ कर ले और बाजार में आ जा, शहर चालांगा और बठे शहर के मां समिति की बींदणी मिले, एक आपणो आदमी जाणकार है, बठे हूँ दिवावांगा। आजा। अरे भाया, रुपया तो मैं 50,000 ले आस्यूं, पण बाकी गारंटी रे, बा कुण ले है? ये कही रे, बींदणी तेरे आ री है ने, तो गारंटी भी तू ही लेगो। जा फटाफट लिया, फिर चालां। ठीक है भाया, मैं ल्याऊं जना। हाँ, चालो। चालो जना। ठीक है तो बेटा, तू फटाफट पैसा लेके और बाजार में आ जा। चल। अभी आ रहा हूँ मैं 2 मिनट में नहा के। मैं तो तैयार हूँ। तू आ फटाफट बेटा। आजा, आजा, जल्दी से आजा रे यार। राम राम भाई जी। राम राम भाजी, राम राम। ई भाया को बिठाओ ना किते जुगाड़। अजी भाजी, थाको जुगाड़ बैठ जासी, अने नौकरी मिल जासी। थे ले रुपया दो पहली। अरे रुक रुक भाई जी, नौकरी का कोनी दे रह्यो मैं 50,000 रुपया, छोकरी का दे रह्यो हूँ, मेरो ब्याह करवाओ। हाँ। अरे ओ बीनणी का भूखा। रुको भाई जी, मैं समझाऊं। अरे झोटा, तन्ने उघाड़ो करके जे कुलड़ी में दो बार सिर मारे ने, सांड आगे हो जा। चुप, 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 चुप। समझा इने, खुला में बीनणी दिया करे के? ए तो ल्यो साहब पीसा, ठीक है, पण अब आ तो बता दो बींदणी मिलेगी कठे? अर म्हाने दिखाओ तो सरी, कियां की आवेगी बींदणी? बीको कोई सैंपल है के थां कन? देखो बाजी, शोपीस की तो बात इयां की है, तीन सैंपल टांग्या ओरिजिनल, बे तो शर्ट का। एक पीस बचे ओ, म्हे नीचे नीचे को रखा कोनी, ऊपर ऊपर को है, वो थे देख लियो। मैं आ रहा हूँ तन लेबा न। आई है कई। ठीक भाई साहब, थांके सैंपल पसंद आगो। थे एक काम करो, 5 नंबर समिति में जाओ और आ पर्ची दिखा दीजियो। और बाने कह दीजियो कि म्हाने छोरियां दिखाओ, और बे थाने पांच सात छोरियां दिखासी, बामूं जकी थाने पसंद आवे, बी पर हाथ रख दीजियो और बा लियाजियो बठूं नी। हाँ ल्या, मन दे, रुपया मैं दिया हूँ। ले ले, तू ले ले यार, ले, चल, चल। ठीक है भाई जी, राम राम। हाँ, ले रे, वा पर्ची दे। एक बच्ची पसंद करनी है, बींदणी। बच्ची? हाँ। बच्ची पसंद करनी है, कोई गोद ले रहे हो के? हाँ, गोद? गोद क्यों लेंगा? ब्याह करके खुद की जलमांगा। जरी कोन ल्यां म्हे गोद। थाने कुण भेज्यो अठे? मैनेजर साहब भेजे, बेटा, वहाँ पर्ची दे रे। म्हांकाळो मैनेजर तो लंदन गयोड़ो, थाने कुण सो मैनेजर भेज दियो अठे? अजी भाई साहब, म्हाने तो या कियो आप पर्ची दिखाओगा ने, जा बठे भी जा समिति है, बी जा जाओगा, कोई बच्ची पर आंगली मेलोगा, बी से ब्याह कर लियो। कौन सी समिति? ओ अनाथ आश्रम है। हैं, तो? तो कांई अठे 3-3 साल का टाबर मिले। बींदणी कोनी? बीनणी, कौन सी बीनणी? कांई गड़बड़ होगी, आपां पाछा चालां, मैं तेरा भाई बहुत आखरो आदमी है, बात देख, चाल। अभी चाल। अरे तू मैं बैठो हूँ ना, तू चाल। चलो, चलो। ओ कठीने गेरडो है। ओ भाई, अरे भाई जी, दुकान वाला कठे गया? भाई जी, ये तो 3 दिन किराए पर ली दुकान। अरे अब के करां? अब तो बेटा सब्र कर। अरे डट रे, तने मैं कराऊं रे।